फड़ा, नाखदोय आँख, खटका ओन्द, खटका एंड़। दोय आँख ता पट्टी। The 18th chapter. क्रिस्तान नैगर गही बरना। The arrival of Christian priests. दोय आँख सुडी, नाखदोय पंचे चान नू। इदा तो 1845 बछर नू छोटानागपुर ता ख़ेख़ेल नू विदेश ती क्रिस्तान नैगर बरचर। ओरे नू फादर जोहानेस एवेंजेलिस्ता गोस्नर्स गही अगुवा नू जर्मन एंग्लिकन लुथरन नैगर बरचर। ख़ोख़ा नू रोमन कैथोलिक नैगर बरचर। नैगर गही मूली तिरहा रहचा का छोटानागपुर ता आदिवासीरिन येसुसी तिंका दौले कत्थन तेंगना अरा कत्था खुखड़ूरिन तम्है तरा ख़ेंवचना। लुथरन नैगर मुंडा राजी तरा तम्है नलखन ओरे नंजर, जोक जोक अड्डा कुकड़ा परगना, पालकोट, बीरू, गंगपुर, बरवे अरा जशपुर राजी तरा कुद्दा कुद्दा तम्है नलखन ओरे नंजर। कैथोलिक नैगर बरवे, छेछाड़ी, जशपुर, खड़खोरिया, बीरू, गंगपुर, नवागढ़ अरा कुकड़ा परगना राजी कुद्दा कुद्दा तम्है नलखन ओरे नंजर। नैगर हकुड़ मइय्याँ राजी राजी कुद्दा लगियर। कुँड़ुख़र क्रिस्तान नैगारिन एरर ख़नेम हाइकट मंजर। कुँड़ुख़र उड़गियर अंग्रेजर डेगन डेगन पद्दा कुद्दा लगनर। कुँड़ुख़र गही अन्ने ओड़गना ठौका रहचा, एन्देरगे का बरचका नैगर गही चपटा हूँ अंग्रेजर लेखे पंडरू रहचा। क्रिस्तान नैगर कुँड़ुख़र गही पद्दा कुद्दा हेलरर अन्नो हूँ कुँड़ुख़र नैगर हेद्दे मल हेड़करर। कुँड़ुख़र गेच्छा तिम नैगर गही काना बरनन जोहा लगियर। कुँड़ुख़र रसे रसे थिथाबाचर का क्रिस्तान नैगर नीदी ख़ेक्खा हकुड़ नू अरगर कुद्दा लगियर। आर अंग्रेजर लेखे बंदूक मल धरआ लगियर। नैगर फिटफिट पंडरू झुला ख़ेड्ड गूटी अत्ता लगियर। ख़ेसर नू सन्नी सिकड़ी अत्ता लगियर, अरा आ सिकड़ी नू क्रूस तम्है छाती हेद्दे रआ लगिया। नैगर पद्दा काला काला कुँड़ुख़ ख़द्दर संगे हिन्दी, सादरी, मेसा कोसा कछनखरआ ओरे नंजर। अत्तु ख़ोख़ा रोगहा कुँड़ुख़र गही जिया कोड़े मेना हेलरर। रोगहा आलर गे बीरो गुट्ठी अंड़सता हेलरर। आर आलर मझी अरा रेकए पेकए आलर हेद्दे जिया कोड़े मना गे बिनती नना हेलरर। एका बेड़ा नू नैगर ओतख़ा मना लगियर आर तम्है डेरा डंडा नू ओन्द्रका क्रूसन उइयर अरा क्रूस हेद्दे मोम दगआ मूक लिदिर बिनती नना लगियर। अबड़ा गुट्ठिन कुँड़ुख़र जोहा लगियर। तिले तिले कुँड़ुख़र गे लग्गिया का नैगर अंग्रेजर गही आलर मलनर। नैगर गही नलखन अरा उज्जना बिज्जनन एरर जोक कुँड़ुख़र आर हेद्दे हिड़किरआ ओरे नंजर।